वाटे वाटे जावचं म्हणजे शुद्ध बीज म्हणजे शुद्ध बीज राहायचं। रच, रच। आणि ते संस्कारी बालबच्चा पण संस्कारी बालबच्चा राहायचं। वा, वा। आणि जर संस्कार छेचा आणि जो मुळेच खराब येतो, आखरी तरी खराब करायचं। हा। एके माटीरो, हा। म्हणजे की एका माटीचं कोण भाता म्हणजे खिसाडा रा खिसाडा हो। कोण कुंडीचं कोण भाता, हे गण करेरो, कराडी शेवटेरो, पार शेवटेरो, ई शेवटेरो का, और काही काम र। वन शिकारो, पण फुकेच नी, की भाता फुके नी, वो काम छोड दिनो, पछ बाजा वजायला लागो, बाजा तो पुंगी वजावून लागायचं। पछ वर बाप तो कोण जरा कसोर ताकतवान र। बेटाना वो, आणि पाडो, वर बोकांडी बेटो, आणि वर मुंडे माई पुंगी घालो। पण फुकेर केर हातेम छ, बेटा हातेम छ नी। जे आछे बाल म्हणजे आछेच राहत। आणि ठीक आहे, खराब बाल म्हणजे खराबच राहत। कधी घेतो खराबच बाल म्हणजे राहत। हे ठीक आहे, शुद्ध बीजा पोटी, रसाळ गोमटी। चालो, एक भजन बोला, ताबडतोब कार्यक्रम समाप्त करणार बघू। आता आवडतो का तुम्हाला? मोतीवाळे मारो न माना, मोतीवाळे मारो न माना, न माना रे, गोड लागे चरणे रे। न माना रे, गोड लागे चरणे रे। न माना रे, गोड लागे चरणे। मोतीवाळे मारो न माना, मोतीवाळे मारो न माना रे। गोड लागे चरणे, न माना रे, गोड लागे चरणे। हा, हा, हा। गोरखपेश्वर। गोरखपेश्वर। तो काही केला? हा। धर्म के वास्ते प्राण त्याजा हमने, धर्म के वास्ते असुर मारा हमने। वा, वा। धर्म के वास्ते श्री राम ने रावण को मारा था। हा। धर्म के वास्ते अभिमन्यु अपना प्राण छोड़ा था। छोड़ा, छोड़ा। अभी धर्मेर काम छे। हा। आभार महाराज, परशुराम महाराज, रामराव महाराज, भजन खूप आचो गाय महाराज। वा, वा। हा, आणि महाराज, आपण भेट कतो हुई ती? सावरगावे। हा, वा, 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 वा। अरे वा, वा, एक तरिया सुधे कला। तमे समाजाचे जागृत कररे तो महाराज, तमार जीवन कामी लागो। हा। प्रत्येक भजना ये शकेनी, प्रत्येक मनक्या पदे जा शकेनी। जायनी, जायनी। आणि कर्म का लिखा होता सही, लिखने वाला झूठा नहीं। जरूर। जो कर्म लखच वो आचोच रच। रच। मोतीवाळे मारो न माना, मोतीवाळे न माना रे, गोड लागे चरणे रे। भारतारो रूप रोम रोमे मा। भारतारो रूप रोम रोमे मा। तू वसरो भारतेरे हरदे मा। तू वसरो भारतेरे हरदे मा। तू वसरो भारतेरे हरदे मा। कोटिया सोवे जाव जीवन। कोटी सुधो वे जाव जीवन, जीवन रे, गोड लागे चरणे रे। मोतीवाळे मारो न माना, मोतीवाळे मारो न माना, न माना रे, गोड लागे चरणे, न चरण रे, गोड लागे चरणे। हो, हो। अब हम एक कामेर छा, हे तर हे मन साथ जायचं, पण काही काही चार वाजता मार शिकवते। मार काय घरे चाल छे। पण मार जिलकरी मार घरच। महाराज छोटे मोठे भजनानं झिलक्या बाहेर पुरे। आता तो पैसा बना भगवान जगत में, पैसा बना भगवान। भगवान, भगवान। खाने पीने को पैसा हो तो जोरू बंदगी करती है। हाँ। एक दिन खाना नहीं मिला तो फिर से जवाब देती है। देती है, देती है। अपने हाथ पाँव रह गए तो लड़का भी नजीक न आवे। हाँ। बड़ा प्यार जोरू पर वो भी दूर से पानी बताए। असं शकतो नी? अच्छा, अच्छा। जब तक अपने पल्लो पैसा, तब तक लोग खुशामद करते हैं। हाँ। अपना पैसा निकल गया तो साथी कोई नहीं चले। हनू वेजाच नी। वेजा, वेजा। जेती झिलकरी छोटे मोठे भजनान पुरे नी। कारण म एकला जायचो। आंग पाछे वेजा तो शांत वेजा, हो। साधू संत सोना जता देतो, जता देतो। आगो मार्ग, आगो मार्ग, तेना वता देतो। आगो मार्ग, आगो मार्ग, तेना वता देतो। साधू संत सोना जता देतो, जता देतो। आगो मार्ग, करो मार्ग, तेना वता देतो। करो मार्ग, करो मार्ग, तेना वता देतो। अब ये संत छेनी काई? ये समाजेर संत छ। जरूर संत छ। परस महाराज संत छ, आमार बाबूलाल महाराज संत छ। वा, वा, वा। गोर समाजेर संत छ। जरूर संत छ। वाना वानाती कच, कळकळीती कच, आणि आपणे ध्यान देणो मनक्यारी गरज छ। जरूर छ, छ। आणि काई ये संत छ। हा। आणि संतेर वाक्य खोटो नाही। रे, रे, रे। जता जता कच। हा। अब साधू संत ये जे लोक छ नी, हा, गाडीम बेटे तरी भजने मध्ये डोकं सुरू रच। जरूर रच, रच। वो तर काई बोल्या भा। हा। वो तर काई बोल्या, वो तर काई बोले, पब्लिक खुश हुई। हुई, हुई। कि हमार समाज कुणसे कुणसे तराती जागे पाए। आय, आय। ये संत लोक छ। हा। साधू संत सेना जता देता, जता देता। आतो मार्ग सेना वता देता। आतो मार्ग, आतो मार्ग सेना वता देता। सेवालाल, जेतालाल, किशोर साधू, रामलाल। ओ स्वतः जीवेन धिजा देता, धिजा देता। आतो मार्ग, आतो मार्ग, सेना वता देता। आतो मार्ग, खरो मार्ग, सेना वता देता। वो स्वतः जीवेन धिजा देता। धिजा दे, धिजा दे। आखरी मरेताणी जेवण कोनी किदे। देवे घर जायताणी जेवण कोनी किदे। कोण? रामराव महाराज। कोनी किदे, कोनी किदे। हा। धन्यवाद। मित्र हो, काय सांगू या संताचे उपकार, मज निरंतर जागविती। येंदे ते प्रेमदास महाराज पुस्तक लायतो। आणि ओर तोन हाक मारू सेवा भाया, तारे सोबत आधी माया करन भजन र। आणि वंदे भजने पर भजन गाय, पर ये संत घणे कसोटीबाज लोक छे। मित्र, ये संतेर आदर करो, मान करो, तमारो भलो छ। आज भी हमारा समाज मजे जगरो छू तमारे भरोसे पर। ब्रह्मा विष्णु महेश, चार वाते तोड करना का। ब्रह्मा विष्णु महेश। हा। रामराव महाराज विष्णु रूप, जेतालाल महाराज ब्रह्मा रूप, शिवशंकर रूप, सेवालाल महाराज रूप। काई मत छ तमारो? ईज मत छ। सेवालाल महाराज रूप, सेवालाल महाराज रूप शिव छ। ब्रह्मा रूप जेतालाल महाराज छ आणि विष्णु स्वरूप रामराव महाराज छे। गोरमाटीर खरे देव छ। वा, वा। साधू संत सेना जता देता, जता देता। अमरसिंग राठोड नाईक यांचे नातू श्री गोवर्धन अमरसिंग राठोड नाईक यांचे ज्येष्ठ सुपुत्र डॉक्टर भारत गोवर्धन राठोड पुण्य LB, LD medical. बापू, बापू, डॉक्टर साहब, धन्य माता पिता तयाचिया, तमारे तर्फे से भक्ती सामुती 501 रुपया सबर भेट छ। मंदिर साथोसाथ माणिक रामू राठोड ड्रायव्हर ये भक्ती सामुती 51 रुपया सबर भेट छ। आपण गोरमाटी देवे जागृती करायचा, समाजेन केरायचा, आणि समाज आता लोक केरे करे समाज जागेप छ महाराज। समाज जागेप छ आज हाल। समाज दशा वेदाची हे संत न भेटतो। साधू संत सेना जता देता, जता देता। आतो मार्ग, आतो मार्ग। संगतीती जीव कळच। ये संत संगतीती मनक्याम मनक्या भळच। ये संत संगतीती भला बोली वळच। ये जीव धोकेम गला रे। महाराज, महाराज, ये तांडेर मारो प्रेम कमी कमी 40 ते 35 सालेर छ। मग तरुण येतो बिलकुल कुंडा कुंडा करन केते महाराज। उत्तम महाराज पाजरेरो। जनार मार आणो छात, पण प्रेम जसे विचारे, आणि म आऊं छू, सजन माय बाप हो। संत संगत भारीच, येती जीवन कळच, मनक्या मनक्याम भळच, मनक्यान ज्ञान मळच, आणि मनक्यारी गाडी जीवन यात्राम सबसे आजी चालच। संत संगत, संत भेटती आज तेणे झालो चतुर्भुज। संत भेटती आज तेणे झालो चतुर्भुज। दोन्ही भुजा स्थूळी सहज आणि दोन्ही सूक्ष्मी वाढल्या। स्थूळ, सूक्ष्म हे संत केतच आपल्याला। आपण संसारी लोक कळेनी। वीरसिंग आडे नाईक, मारेगाव तांडा, येंदे तर्फे 51? हॅलो? 41 रुपये सप्रेम भेट। गणेश राठोड, हा, हनुमंतरी। काय काम, नाम काय ते? काय काय? गणेश राठोड, टाकळ कोपा, येंदे तर्फे 21 रुपया सप्रेम भेट। हनुमंत भागवान रामभाऊ। भाग्यवंत। भाग्यवंत। ये भक्त समिती 21 रुपया सप्रेम भेट। साधू संतेर संगत करो। हा। जीवन तमारो सफल ज वेवाळो। वेवाळो, वेवाळो। राईट माहिती जाणो ठीक। हा, हा। पण हा महाराज मग मुकाबला मग होतो एकड़ा। साहेब, मग तो वेंडो जगो। हा। ओ देव छे करन कच। आणि समाजेर बहिकावेच। वंदे घरे सेवालाल महाराज फोटो छ, रामराव महाराज फोटो छ, पांडुरंग फोटो छ, सारी देवर वंदे रामराव राठोड घरे माई, सारी देवर लोकून फोटो। आणि समाजेर कद देव छी। लोक बिगड़ा कोनी काय? लोक बिगड़ाच। हा, असो मार्ग मत करो। असो मार्ग सांभळो मत, मला बनाव मत। साधू संत सेना अरे संत मार्गेती ज्ञान मार्गो, वाल्या कोई बारज तरगो। रावण पाप करण उतरगो। कंसासुरेन मोक्ष मळगो। ई संतेरो प्रसाद जारो, जारो, जारो मार्ग, आजो मार्ग, सेना बता देता। आजो मार्ग, आजो मार्ग, सेना बता देता। संत निंदा कीदो, कुण कीदो? रावण। हा, हा। सीता चोरलाय। वा। राम आवगो। आवगो। रामेर हाटेती मोत मळगी, मोक्षच होतो। मोक्ष मळगो। कंस पापच कीदो। कीदो। कृष्ण कृष्ण मनेम लीदो। हा। अब मन मारण आय, सपनेम आयो, निंदेम आयो। आयो। कृष्ण मन मार नाको, मोक्षच मळगो। वा, वा। देव मळगो नी? देव मळगो। केती मळो? संतेती। संतेती। कारण संत सर्वश्रेष्ठ छ। हा। साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी। कलियुग में गोर समाजेर साधू छ। हा। कृपया माळकरी बणो। रिस मत करो। माळकरी बणो, कोई कम मत बोलो। माळकरी भजन्या बणो। कपाळ गंड लगाओ। हा। आणि समाजेन खोट कान। खरो तरी महाराज? खरो तरी वात खोट काय? होय, होय। समाजेन बरोबर बोलू लागायचं। साधू संत सेना जरा गुण जबानेम बोल। गुण जबानेम बोल। ए पाले मुडांग लागी धूल। पाले मुडांग लागी धूल। लख लख लेरा। सेवा भाया। लख लख।